जय बोलो रामापीर की। जय हो। तो पिणियारी कांई केवे, अरे कठेड़ा सुवटी बीराया, अब यो रे वोटीड़ा रे बीरा रे। अरे आगे कठीने बीरा जावो परदेसी। आगे कठीने बीरा जावो परदेसी। गढ़ तोरणो चसुया, अब यो ये पनियारा बेनाए। आगे पुंगल गढ़ी जानो पनियारी। जय बोलो रामसा पीर की। जय हो। ए बीरा, तू जठीने आयो अठीने पाछो जा, नहीं तो म्हारे पुंगलगढ़ रा ठाकर तने जीवत छोड़े कोनी। तब रत्ना केवे है, मैं जाऊंला जरूर, थारा ठाकर मने जीमदा छोड़े या नहीं छोड़े। ए भाई, थारे जीव स्नान करा दां। तो जीव स्नान रो नाम लियो, रत्ना रा नशा पता हेंग उतर गया। क्योंकि पहला जमाना में अमल कसुआ रा नशा पता करता हा, ने मारवाड़ रे मांयने आज भी करया करे, ने आजकल लोग बाग केड़ा करे चाय रा, के राम राज में दूध मिले, कृष्ण राज में घी, इंदिरा राज में चाय मिले, वरना फूंक दे दे कर पी। अने प्रकार से आजकल एड़ा नशा करे है। अब रत्नो कई नशा पता करने बहिर वे आगे पुंगलगढ़ री द्वार ऊपरे एक कोळीवान हो जको बोलियो, रे भाई, थारी सांड भागल वी, थू वियो क्यों? अरे क्यों रे, तो थाने आगे मालूम पड़ेला। ओ दरबार है। दरबार है जणो तो मैं आयो, मैं कद कियो शमशान है। के सांड माथे नीचे उतर। के भाई, जाणो तो शान हूँ और मरणो शान हूँ। के बाबा, तेरी मौत लिखोड़ी तो मैं कांई करूं? अब रत्ना रा हाथ में कंकु पत्री और विजय सिंह जी रो घर पूछे। विजय सिंह जी देख गयो, ओ कुण मरियो, कठा वार है? के बाप जी, म्हारे कने कंकु पत्री है, पर पावणा म्हारे जेड़ा अंगूठा छाप हेंग लिखेड़ो मायने। के मोटा मोटा हमचार मूंडा हुणा दो। जणा कांई केवे, अरे गढ़ तोरण चाहूं बाबा, अरे रामदेव जी भेजिया, अरे मैं तो भागी तो सुगना ने लेवण आयो जी, गढ़ तोरण ऊंचा से रामदेव जी भेजिया। हाँ, हाँ। जय बोलो रामसा पीर की। जय हो। गढ़ रणूचा सूं बाबा रामदेव जी महाराज भेजिया है और मैं बहन सुगना लेवण वास्ते आयो हूँ। गढ़ रणूचा से जाणूं थारो रामदेव जी, नीच घरां में जाय तंदूरा बजावण वाळो, कुळ में दाग लगावण वाळो। कि ठाकुर साहब, आपरा किस्मत जोरदार है जो रामदेव जी जैसा रिश्तेदार मिला है। अरे तू मने ज्ञान देवे, गुरु बणे, है कोई गळ में हाजर? पूनम सिंह, भागर सिंह, मदन सिंह, अंतर सिंह, जाओ। जो अब वो कूटण लाग गया, रत्ना ने तो कई वे ही कोनी। अरे हाथ में हथकड़ी जाने, अरे पावां महीने बेड़ियां, अरे भाई रा गळा महीने जंजीर पड़ाया जी। हाथ में हथकड़ी, पांव में बेड़ियां, रत्ना ने खेत रे मांयने घेर देवे और सांड जो है फाटक में बांध देवे। एक सुगना री सातण ही, वा जान कई केवे, ए भाभी, थारा पीर रो कोई मानवी आयो है और वाने म्हारा बीरा सा खेत रे मांयने घेर दियो है कि म्हारा पीर रो तो कोई अठे जानवर भी नहीं आ सके। कि थारा देश रो रत्नो थारा भाई रो ब्याव है, तने लेवण वास्ते आयो हो। तब सुगना बाई आपरा पति कने आवे, अरदास करे, तो विजय सिंह जी ठोकर से ठुकरा करके गढ़ रे मायने चला जावे। तो लड़की ससुराल में दुखी वे तो माता पिता ने गाळ्यां काढ्या करे, ना कोई ससुराल वाळा है। तो सुगना बाई आपरा भाई से अरदास करे, अरे बोई तारी जाज बीरा, बीरा, हे बीरा समदरिया मांई तारी। अरे। तारी बेन्यां भाई पुकारे बीरा, हेलो मारो सांभळो। आ तारे रे कया से बीरा रत्नो बीरो आयो। ए बीरा, सेठ बोईता री जाज समदरिया में तारी ही। इण प्रकार आज भोळिया रत्ना ने भी तार दे बीरा। थारा कया से आयो है। म्हारी नहीं सुणे तो मत सुण, बाकी सुगणा केवे है, इण रत्ना री तो सुण। और सुगणा भाई किण प्रकार से भगवान ने याद करे। बीरा वो मने वोळू तारी आवे यो, सुण सुण बीरा सातनिया उदाहरण दे। बिनड़ी तो रोवे बीरा वोळू तारी आवे यो। संदेशा बीरा मारा आओ जी। दुखेड़ा में परणाई ओ पिताजी, बीरा मने कर दी पराई ओ, बीरा वो मने वोळू तारी आवे ओ। सुण सुण बीरा मने कोणी बंधावे धीर। अणे प्रकार से सुगणा भाई बीरा से अरदास करे, पर भगवान रामदेव जी महाराज सुगणा री अरदास नहीं सुणे, तो सुगणा भाई महल पर चढ़ करके मनसा रूपी कटारो ले और मरवा रे वास्ते तैयार वे। अरे बाई ऊभी रे महल रे माई रे तोड़े लटिया रे तोड़े लटिया। अरे मरजो मैणादे मात अठे परणाई। रामदे मरजो रे बाई, बीरमदे जी मरीजो। अरे जोशीड़ा ने सरप क्यों नी खायो जियो, रामदे मरजो रे बाई, बीरमदे जी मरजो। रामदे मरजो भाई, बीरमदे जी मरजो, माता मैणादे ने सरप क्यों नी खायो जो इण दुखड़ा मने क्यों परणाई ही। सुगणा बाई महल पे चढ़ करके पेड़ तक कटारो चलावे, तो ओझक रामदेव जी महाराज रणुचारा में खड़ा वे और आपरी माँ ने के, माँ, हे माँ, अरे माताजी, माताजी, म्हाने खोटो सपनो आयो। अरे बाई सुगणा ने रोवत देखी जी, माताजी, माताजी, म्हाने खोटो सपनो आयो। जय बोलो रामसा पीर की। जय हो। हे माँ, म्हाने खोटो सपना आयो, सुगणा मैंने रोती देखी है। माँ के बेटा, कई प्रकार रा सपना आवे, किण किण ने साचो मानां, और थारे हल्दी पीटी लागोड़ी, तू जा नी सके लाल। तो भी भगवान केवे, म्हारी सुगणा बाई सीता रे माता आवे ही जकी। और आवे ही जकी, माँ मने आवे ही जकी, म्हारी बेन्या बाई सीता रे माता आवे ही जकी। हाँ। जय बोलो रामसा पीर की। जय हो। अणी प्रकार से माँ मने आवे हिचकी। तो भगवान रामदेव जी महाराज के, माँ, मैं बगीचा रे मांयने घोड़ा घुमाला? के हाँ बेटा, आ बात तो बण जावे। भगवान रामदेव जी महाराज लीला घोड़ा पे चढ़ करके शंख बजायो, चौपन फौज बणा और कांई पुंगलगढ़ री गोर मांयने जावे और आगे कांई बात बणे। डम डम करने ढोल बाजियो, शहनायां गूंज उठी और सब गांव रा लोग देखवा रे वास्ते आवे, ढोल क्यों बाजे। इत्ताक में छाणा चुकती मालम आई और भगवान ताळी रो फटकारो लगाया, सूको बाग हरो हो गयो। जय बोलो रामसा पीर की। जय हो। मालमा के हत्यारा, थारो सत्यानाश जाई जो म्हारो सूको बाग हरो क्यों कीधो? नहीं मालमा, लोग छाया बैठे और थे केवो के सूको हरो क्यों कीधो? के सा, मने तो बळतण वास्ते लकड़ियां ही कोनी। के कांई चावो? के जो भी अठे मैं सोने रो एक टको लिया करूं। के मालमा, सोने रो टको तो म्हारे कने नहीं, थे कहो तो 1.25 लाख रुपया रा टोंटिया है कान में पिरा दां। मालमा बोली कि पिरा दो, के दिन तो मैं पेरूं, बूढ़ी हो जाऊं जो कोई छोरी ने दे दूं, वा भी के दिन याद करेला। भगवान रामदेव जी महाराज कमर कटारो बाबा रामदेव जी काढ़ियो। अरे भाईड़ा मालण म्हारा कान दोनूं काट्या री, कमर कटारो बाबा रामदेव जी काढ़ियो। हाँ। अणी प्रकार से कमर कटारो रामदेव जी महाराज काढ़ करके मालमा रा कान काटिया है। तो मालमा के हत्यारा, थारो सत्यानाश जाई जो, जावण दो म्हारा ठाकर साहब कने, थारो सिर कलम नहीं करवा दूं। मालमा जावे और सारी कथा सुणा देवे कि ठाकुर साहब, आपरा साळो जी आया कि नाक काट लो। मालमा री नाक काट। मालमा के म्हारी नाक कांई काटी, नाक तो थारो भी कटणे वाळो, रोणीजा रो श्याम चढ़ाई करने आयो। कित्ता आदमी आया मालमा? तो मालमा केवे, अरे डाळ डाळ मांई बाजे रे तंदूरा, अर पत्ते रे पत्ते रे पाणी बोले जी। ओ खम्मा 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 रे कंवारी अजमाल रा, म्हारा बाप जी ने सारी दुनिया जाणे जी। घणी घणी खम्मा रे कंवारी अजमाल रा। हाँ। जय बोलो रामसा पीर की। जय हो। अणी प्रकार से भगवान अठीने भजन कर रिया हा और वा विजय सिंह जी आपरा जित्ता ही नाती भाई हा, उणने झगड़ो करवा वास्ते भेजे। तो आगे भगवान भजन गा रिया, भाई रे मत कर कर बेगुमा, गुलाबी रंगड़ो बुड़ जावेलो। उड़ जावेलो रे फीको पड़ जावेलो। वाया मत कर कर बेगुमा, केसरियो रंगड़ो उड़ जावेलो। अरे मत कर गर्व गुमान, गुलाबी रंग उड़ जासी। गुलाबी रंग उड़ने मांयने समय नी लागेला। वांरा जित्ता ही सिपाही हा, कोई तो मजीरा बजावे, कोई तमूरा बजावे। विजय सिंह जी खुद आयो, अरे अठे कांई कर रिया रे? कि कांई सा, भगवान रा भजन हुणां। अरे लड़ाई झगड़ो करवा वास्ते थे भजन सुण रिया हो? कांई करां जणा? ढूंढा नेड़ा नशा पता करो, हाथ में ले लो तरवार, काटता काटता पहले की निकल जालो। सरर सरर बाण चले, चाकू ने चाले छरिया जी। भाला रा दे दे भाव भाव। बाबा मोड़ो आयो रे, रामा मोड़ो आयो रे, बीरा मोड़ो आयो रे। जय बोलो रामसा पीर की। जय हो। अणी प्रकार से हेंग ठाकरा घबराया, हे माँ, हमें कांई करां? अजमल जी रा पुत्र रामदेव जी आया और म्हे झगड़ो करवा जावां तो आपस में मांयने तरवार चाले। अरे बेटा, कांई होच करियो रे, थारा बाप दादा थारी तोप पड़ी, एक तोप लगा दो, रुणिया रो कामड़िया रो साफ है जावेला। अरे। गढ़ माथे चढ़े और कांई तोप लगावे तो भगवान रामदेव जी महाराज री कृपा हूँ तोप रो मुंडो उल्टो ज घूमे। अरे धू धू करे भाई गोला रे छूटिया, अर पुंगल माई लाय में लागी जी। गोळा छूटिया, पुंगळ मने लाय लागे और हैंग ठाकरां घबरावे। हमें कांई करां? तब कियो है कि कई दिन सासू रा तो कई दिन बुआ रा। सुगणा री सासू सुगणा कने जावे और कांई केवे, उठो उठो बहू थाने, अरे सासू पगां लागे। हे लाड़ी, म्हारा कुळ री लाज बचा दे, आ थारा हाथ में है। पर सुगणा सोचियो रे, म्हारी माँ री जगह है, इणो करणो तो मानणो पड़ेला, जिणी करणी जिणे हाथ। तब सुगणा बाई आपरा भाई से अरदास करे, बीरा, अरे ऊंचा रे ऊंचा झूनर मेलां बाणू थारो सूतो। थोड़ी लाय ने तो बीरा बुझावो दियो, ऊंचा ऊंचा झूनर मेलां बाणू थारो सूतो। जय बोलो रामसा पीर की। जय हो। ऊंचा ऊंचा झूनर मेलां बाणू थारो सूतो, थोड़ी जलतोड़ी लाय बुझाओ। तब भगवान लाय ने शांत कर देवे, सुगणा बाई रे महल जावे और केवे, ठाकरां, म्हारो रतनो जिंदो ला देला तो जीवता छोड़ूंला, नी तो कान में घालूंगा कोड़ी, माथा पर मेलूंगा ओड़ी। और सब ठाकर म्हारे सरवर माथे माटी नाख दो। हैंग ठाकरां घबराया, भगवान रत्ना ने केवे, रत्ना, ए रे बारी। रत्नो खरखकारो बारे आयो। धन है, धन है, धन कांई नमक पाणी खा के हराम कर दिया। के बापजी, मैं तो हलाल लोड़ियो पड़्यो वठे के। एड़ो कर, हाथ में कोड़ो ले ले, जो भी ठाकरां मार्यो जणो सबरो बळ निकाळ दे। हैंग ठाकरां घबराय रे, ऊंटा मेलियोड़ो जठे मिलेगा, उठे ठाम लागेगा। पर रत्नो के अनीति सी जात है, रावण केरू कंस, तीनूं ताळा दे गया रावण केरू कंस। आपणा ने अनीति नहीं करणा चाहिए। धन है रत्ना। बहन सुगणा से मिले भगवान रामदेव जी महाराज और रत्ना ने केवे, ब्याई सगां हूं केवे कि अब बहन सुगणा ने भेज दीजो, मैं म्हारे घरे जा रियो हूँ। और खम्मा खम्मा करता म्हारा बापजी पधारिया, धरे अजमाल अवतारी जी। हाँ, हाँ। अणी प्रकार से जो है भगवान घरे पधार जावे और रत्नो बहन सुगणा ने केवे, सुगणा, थारी सासू आशीर्वाद ले ले और भाई रा ब्याव में चालणो। अब सुगणा बाई जावे आपरी सासू कने और केवे, सासू म्हने हंसी खुशी कर दो विदा, घरे तो मता बाटाजो वे। तो सासू कांई केवे, तू जावे ए लाड़ी भले भले जाईजो, अणा भमरिया ने संग न ले जाणो जी, थां जावो लाड़ी भला भले जाईजो। जय बोलो रामसा पीर की हो। थे जाओ, भले भले जाईजो, बाकी भमरिया ने हाथे नी ले जावणो। थारा पियरिया में डाकणिया रो चालो है, अणा भमराड़ा ने हाथे नी ले जावणो। तब सुगणा बाई केवे, सासू, पांच सात घर में एक भमरियो है, बिना भमरिया कियां जाऊं, और मामा रे ब्याव रे मांयने शोभा भी नी दिया करे। तब सुगणा बाई अणसुण्यो करके रवाना वे, तो सुगणा री सासू कांई केवे, भरी गोदी जावे सुगणा, अरे खाली गोदी आजो, अरे थारा भमरिया ने मारगी रमाजो जी। हाँ। अणी प्रकार से सासू सरापे है और सुगणा बाई रे आंख रे मांयने आंसू आवे है। दुनिया बणावण वाळा, आछी म्हारी सासू दी। एक ही भमरियो इने सरापे है। आगे भगवान आपरा हाथ में सुगणा बाई जब बहिर वी, अपसुगन होण लागा। आड़ी मिनकी फिरगी, लकड़ा रो गाडो धकियो, कंवारी कन्या, सीमंडे छींक्यो है। सुगणा देखियो सुगन तो पलाऊ पण हारी करी सो खरी। आगे मारग जाता ने भामरियो, आगे आगे सुगणा बहन और साथे रत्नो और भामरियो रुमझुम रुमझुम घुघरिया बजावतो जावे। तो मारग बेता रे रत्नो केवण लागो, बहन चालो, भाई रा ब्याव में चालणो है, जल्दी करो। इतना में भामरियो के, माँ, मने दूध पिला दो माँ, मने दूध पिला दो माँ, मने नींदर आवे माँ। थोड़ी देर विश्राम दिरावे। विश्राम रे मायने भामरियो वठे ज खत्म हो जावे। तब सुगणा बाई कई विलाप करे, केवे, छुपी गयो चांद बेरी अंधियारी रात में, हियो भर आवे बेटा देखो थारी लाख रे। मुखड़ा तो मोड़ो बेटा नैणा थारा खोलो, माता कुरलावे बेटा एक बार बोलो रे। सुगणा बाई उण जगह रो कभी भी बखान नहीं कर सके। चंद्रमा जैसे गगन बादल में छुप गए, आकाश के तारे टूट टूट जमीन पे यूं गिरे, वन के पक्षी तरह तरह चिल्लाने लगे। तब रत्नो कहे, बहन, होणहार ने कुण टाल सके? लाख करो चतुराई, कर्म का लेख मिटे ना भाई। कर्म री गति रे आगे भगवान ने बन जावणो पड़्यो हो बेन। आ भामरिया ने झीणी झीणी रेत रे मायने दफना दो, नहीं तो ब्याव रे मायने बिघन पड़ जावेला। झीणी झीणी रेत रे मायने भामरिया ने दफनावे। सुगणा बाई रोवे बिलखे, पर कुण सुणने वाळो? और आगे भगवान गांव रणुचा नगर जावे। रत्नो केवे, बेन, बिल्कुल भामरिया री बात तो ब्याव रे मायने मत सुणाजे, नहीं तो बाधा पड़ जावेला। सुगणा बाई और रत्नो गांव रणुचा नगर आया और अने भगवान रामदेव जी महाराज री ब्याव री तैयारी वे तो माता बेना क्या करे? ओ बीरा म्हारा मांडलियो मत राले गुड रे वा, तो तीड़ा री निजरा लागे नी। भाई भाई मांडलियो मत राले गुड रे वा, मत राले गुड रे वा, जो तीड़ा री निजरा लागे नी। जय बोलो रामसा पीर की। जय हो। अणी प्रकार से, हे बीरा तू अठी वठी जावे, साधु कन जाने ताबीज बणा ले के बहन लागू जी तो मैं लागू, म्हारे लागण वाळो कुण? अणी प्रकार से जो है रामदेव जी महाराज ने बींद बणावे और माता बेना कीकर देखो, केवे है, घोड़ी कर रे बीरा आता रे जाता, बींद बणा दी कोई रामदेव जी बाबा। अरे तेल चढ़ी ने तल जोवे रे बाटा, तेरा कावण बेला आवो रणुचा रा राजा। अणी प्रकार से भगवान रामदेव जी महाराज री बरात कहाँ अमरकोट रे मायने चली जावे और माता बेना कई कामण गाया करे। बनो आंगण जाय बिलखियो जी गद कामणियो। अरे चाल थारी चाल बांधू, बोल थारा बोल बांधू। अरे देख थारा नैण मैं तो बांधू जी गोत कडूल्यो जी बनो कामणियो। अणी प्रकार से बात से बात तोरण ऊंचो बांधियो। भगवान तोरण मार कई सबरिया रे मायने जावे, हाथले रा जोड़े उस समय ब्राह्मण को नेक चुकावे। पर बाई हाथा पगा से पांगली। भगवान रामदेव जी महाराज पैर रो अंगूठो लगावे और नेतल बाई हपक देने खड़ी वे जावे। अबे म्हारी नेतल बाई सा पेलो फेरो फरे सा। अरे पहला तो फेरा में बाई सा मात पिता री, दूजा तो फेरा में बाई सा बेन भाया। अबे म्हारी नेतल बाई सा तीजो फेरो फरे सा। अबे म्हारी नेतल बाई सा चौथो फेरो फरे। हाथले रो दान बाई ने मामोसा दिराया। अणी ये प्रकार से भगवान रामदेव जी महाराज 3.5 फेरा खा करके कहीं अगम भागे गंगा जमना में झरिया कूदेली, मणमणिये नीर बकेलो, टाके धान बकेलो, माँ तो बेटी ने चुकेला, चौथा युग रे मायने नेगड़ी नाम करके तीन फेरा वठे खाऊंला। और रामदेव जी महाराज लीला घोड़ा पे जीण कदा और गांव रणुचा नगर आवे तो माता बेना आरती लिया करे। तो आरती मांयने लाछा बाई आवे, सुगणा नहीं आवे। तो भगवान रामदेव जी महाराज के, माँ, सुगणा बाई आरती मांयने नी आवेला तो मैं घरे मांयने पांव नी दूंगा। माँ के, बेटी, तू भाई री आरती उतारने जा। तब सुगणा बाई कई केवे, ओ जी मैं तो बीरा ने मनावण कियां जाऊं मारी माँ, बाणुया मारो सिर गयो माता। ओ मैं तो बीरा ने मनावणी कियां जाऊं मारी माँ, बाणुया मारो सिर गयो माता। आ थारो थारो बेटो माता परणीजन आयो ता। मारो बमरूलो तो सिर गीत धारो मारी माँ। आरती उतारणी कियां जाऊं माता। ये बोलो रामसा पीर की। जय हो। हे माँ, मैं आरती उतारने वास्ते कीकर जाऊं माँ? तब माँ के, बेटी, तू मारी बात राख, थारी बात भगवान राख देला। तो माँ रे केणे से सुगणा बाई आरती उतारने वास्ते जावे। तब भगवान रामदेव जी महाराज कई केवे, अरे मेला मेला कपड़ा बाई, अरे बिरका घणा लागे, अरे मने साचो साचो भेद बता दो जी, मेला मेला कपड़ा बाई बिरका घणा लागे। हाँ साहब, आपके सामने गावे लच्छू महाराज, ग्राम सरवड़ जमुना, जिला रतलाम वाले, ढोलक पे हमारे अंतर सिंह जी मकवाना, खंजरी पे साथ देने वाले हमारे गणपत लाल जी खराड़ी, हुंकारा में साथ देने वाले जगदीश सिंह जी गरासिया। ये प्रोग्राम विनय कैसेट के माध्यम से आप तक पहुंचाया जा रहा है। मेला मेला कपड़ा बाई बिरका घणा लागे, मने साची बात बता। तब सुगणा बाई केवे, बीरा, अरे बक्सा री चाबी बीरा सासरिया में भूली। हे बीरा, मारा कपड़ा बक्सा रे मांयने रह गया। बेन, बक्सा आली बात मारे कने नहीं, पण थारा भाई रा ब्याह में माँ लाई तो एक दो कपड़ो घरां लेन आ जा बहन। तब सुगणा बाई नया नया कपड़ा पेर ने आवे। तब चेहरा पे उदासी, नैणा रे मांयने नीर देख भगवान रामदेव जी महाराज केवे है, हे बहन, आखिर में बात कई? तब सुगणा बाई आखिर में कई बात बतावे। अरे सासू का सरापा बीरा बाणो थारो खोयो, यो तो भामरियो मारग माई सोई गयो जी। सासरिया से चाली बीरा सासू मने बरे जी। हाँ। सासरिया हूँ चाली, सासू मने बरजी। सासू का सरापा से भाणजो खत्म हो गयो बीरा। भगवान के, बहन, जारी बेल हरी वे वाने फल बहुत लाग्या करे। हे बीरा, आणी रणुचा में जेर खान मरना कबूल है, जीवती पासी पुंगलगढ़ नहीं जाऊंला। हे बहन, रो मत। अरे ऊंचा ऊंचा जूना मेला, बाणू मारो सूतो बहन, वाने हेलो मार ले बहन। हे बीरा, मैं मारा आशय दफना नहीं। के नहीं बहन, भाणजो भवन रे मांयने सुतोड़ो है। तब सुगणा बाई के हेलो मारे, अरे आवो आवो भाणू थाने मामोसा बुलावे। अरे भाणू रुमझुम रुमझुम, भाणू छुम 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 घुंघरिया बजावो जी। हाथ में रतन चढ़ो, भाणू दड़िया रमावे। भाई रुमझुम रुमझुम, भाई छुम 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 घुंघरिया बजावे जी। खम्मा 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 रे कंवारी अजू। तो सुगणा बाई केवे, रामदेव बिरम जैसा भाई मारे कीजो, कजा काल नहीं आ सके। जर रे आंगण बीरा गावां रे ब्याह बोलो, जारी बेल रे बधो रे मारा भाई जी। हरि रा चरणां में भाटी अर्जी रे बोले। जय अजमल लाला, स्वामी जय अजमल लाला। हर भक्त काल कलयुग में दीना अवतारा। ओम जय अजमल लाला। सुवल की असवारी, सोवे केसरिया जामा। धूप दीप तुलसी से आरती सब गावे। ओम जय अजमल लाला। जय बोलो रामसा पीर की जय हो।